सदर ट्रंप जो पाकिस्तान समेत समूरनि मुसलमान मुल्कनि खां इब्राहिमी मुआहिदे ते सयूं करण जो मुतालबो चवे थो। पेचीदा मसइले जे हल जे लाइ कयल सभिनी कोशिशुनि खां पोइ घटि में घटि एतिरो ज़रूरु थियणु घुरिजे त सभई मुसलमान मुल्क हिक ई वक़्तु इब्राहिमी मुआहिदे ते सयूं कनि। मुआहिदे ते सयुनि जी शुरूआति सऊदी अरब ऐं क़तर खां थियणु घुरिजे। बाद में ॿिया मुसलमान मुल्क बि इब्राहिमी मुआहिदे ते सयूं कनि। जोहरी मुआहिदे खां पोइ जेकॾहिं ईरान बि इब्राहिमी मुआहिदे ते सही करे थो त इहो वॾो एज़ाज़ हूंदो। ईरान सां ॻाल्हियूं सुठे अंदाज़ में अॻिते वधी रहियूं आहिनि। हीउ या त सभिनी जे लाइ अज़ीम मुआहिदो हूंदो या कुझु बि हूंदो। ईरान सां मुआहिदो न थियो त पोइ जंग थींदी, पहिरें खां वॾी ऐं ताक़तवर जंग थींदी। सिंध सरकार पारां सूबे में एंटी रेबीज़ मुहिम शुरू करण जो फ़ैसिलो। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि रेबीज़ खां बचाव बाबति इजलास। वॾे वज़ीर जो चवणु आहे त रेबीज़ ख़तरनाक पर रोके सघजंदड़ बीमारी आहे। वैक्सीन या वक़्त सिर इलाज न मिलण सबबि को शहरी फ़ौत न थियणु घुरिजे। आगाही, इलाज ऐं वैक्सीनेशन जे लाइ हिकमत अमली इख्तियार कई वञे। सिहत जे मर्कज़नि में एंटी रेबीज़ ऐं इम्यूनोग्लोबुलिन जी मौजूदगी यकीनी बणाई वञे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी बीजिंग में चीनी सदर शी जिनपिंग सां मुलाक़ात। चीनी सदर शी जिनपिंग वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ खे पुराणो दोस्त करार ॾिनो। संदसि चवणु आहे त चीन पाड़ेसरी सफ़ारतकारी में पाकिस्तान खे अहमियत ॾिए थो। चीन पाकिस्तान जे नाक़ाबिल शिकस्त रवायती दोस्ती क़ाइमु आहे। विच ओभर अमन जे लाइ पाकिस्तान जो किरदारु वाखाण जोॻो आहे। पाक चीन भाईवारी जो सहकार नए मरहले में दाख़िल करण ते इतफ़ाक़। बीजिंग में पाकिस्तान ऐं चीन विच में मफ़ाहमती यादाश्तनि ऐं मुआहिदनि ते सहन वारी तक़रीब में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं चीनी हम मनसब ली क़ियांग जी शिरकत। तक़रीब में नायब वज़ीर आज़म इसाक़ डार ऐं फील्ड मार्शल आज़मउद्दीन पिण शरीफ़। ॿिन्ही मुल्कनि में 15 मुख़्तलिफ़ मुआहिदनि ऐं यादाश्तनि ते मटासटा कई वई। माहौलियात, मौसमियाती तब्दीली, वेटनरी वैक्सीन जी अतिए ऐं ॿियनि दस्तावेज़नि ते सयूं। अमुन जे लाइ अगबराई थी चुकी आहे। मामला सुठे नमूने वधनि पिया। नार खिते में बोरान मौजूदु आहे। गॾिजी अमुन जे लाइ कोशिशूं करणियूं पवंदियूं। दुआ आहे त अमुन हमेशह जे लाइ बहाल थी वञे। अमुन जे क़याम ऐं जंगबंदी जी हिमायत ते चीनी सदर जा थोराइता आहियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जूं बीजिंग में चीनी वफ़द सां गॾिजाणी में ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त फील्ड मार्शल अमरीका ऐं ईरान जी क़यादत में राब्तनि जे लाइ किरदारु अदा कयो। शी जिनपिंग जी 4 नुकाती एजेंडा जी हिमायत करियूं था। चीनी वज़ीर आज़म ली क़ियांग चयो आहे त पाकिस्तान इलाक़ाई अमुन जे लाइ घणियूं कोशिशूं कयूं आहिनि। चीन पाकिस्तान सां गॾिजी कमु करण जे लाइ पुरज़म आहे। असां पाकिस्तान सां अमली सहकार वधाइण जे लाइ तयारु आहियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी बीजिंग में ग्रेट हॉल ऑफ द पीपुल्स आमद। चीनी वज़ीर आज़म ली क़ियांग शहबाज शरीफ़ जी आजियां कई। वज़ीर आज़म खे गार्ड ऑफ ऑनर पेश कयो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं चीनी हम मनसब वफ़द जी सतह ते मुलाक़ात। ईरान सां मुआहिदे बाबति वधीक अगकथियूं न करणु घुरिजनि। ईरान जंग जे ख़ात्मे जे लाइ अॼु मुआहिदो थियण जो इम्कानु आहे। अमरीकी परॾेही वज़ीर मार्को रूबियो जूं भारत जे दौरे खां पोइ रवानगी खां अॻु ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त उमेद हुई त राति मुआहिदे बाबति का ख़बर मिले। मुमकिन आहे त अॼु थी वञे। ईरान सां या त मुआहिदो सुठो थींदो या वरी असांखे हिन मसइले खे कंहिं ॿिए नमूने सां मुंहुं ॾियणो पवंदो। मुतबादिल क़दमनि ते गौर खां अॻु असां सफ़ारतकारी खे कामयाबु थियण जो हर मुमकिन मौक़ो ॾींदासीं। उमेद आहे त ईरान जे न्यूक्लियर मामले बाबति बि असांजी कोशिश कामयाबु थी वेंदी। पाकिस्तान वफ़द मोकिलण जो हिन वक़्तु प्लान न आहे। ईरान जंग जे ख़ात्मे जे लाइ ॻाल्हियूं करे पियो। अमरीका सां MOU में होर्मज़ जो इंतज़ाम शामिल न आहे। ईरान हिन वक़्तु एटमी मामले ते ॻाल्हियूं न पियो करे। असां हिकु फ्रेमवर्क ते पहुची चुका आहियूं। ईरानी परॾेही वज़ारत जो तर्जुमान इस्माइल बकाई जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त इहो नथो चई सघिजे त कंहिं मुआहिदे ते इतफ़ाक़ थी वेंदो। होर्मज़ लंघ जो इंतज़ाम सामूंडी सरहद वारनि मुल्कनि जो हक़ आहे। आपने हमेशा कोशिश की कि आप नफरत अंगेज सियासत करें। आपने हमेशा कोशिश की कि आप लिसानियत की बात करें। कराची के लोगों के लिए चीज बनी। आप सबको मिलके इस तरह की चीजों को सेलिब्रेट करना चाहिए, ना कि आप उसमें अपनी जो है फिर सियासत चमकाने की कोशिश करें। फिर जो आप लीडरशिपों पे बैठ के बात करें और फिर आप इस तरह की बातें करें कि नहीं जी हमें अब सूबा अलग करके दो, इंतजाम यूनिट बना के दो। मतलब
ऑल ऑफ सडन ऐसा क्या हुआ था इन 2 दिनों में कि शाहराह भुट्टो के इस इवेंट के बाद ऑल ऑफ सडन ऐसी कौन सी चीज किसी को पिंच की कि अचानक जो है बस वो शुरू हो गया जी। ये शाहराह भुट्टो के बाद ये पूरे पाकिस्तान के लिए जो लोग भी सफर करते हैं, पूरे पाकिस्तान के लिए निहायत ही इंपॉर्टेंट प्रोजेक्ट था, जो कि चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी साहब का विजन था। मई के महीने में जिस तरीके से आपने भारत को इबरतनाक शिकस्त दी, आपने मार्का हक में इबरतनाक शिकस्त दी, और उसके बाद भारत उस दिन के बाद आज दिन तक भारत का आपने इंटरनेशनल कहीं भी नाम नहीं सुना होगा। नफ़रत पखेड़ बदिरां मनसूबनि ते जशन मल्हाइण घुरिजे। MQM हमेशह नफ़रत ऐं लिसानियत जी सियासत कई आहे। PP हमेशह MQM जी नफ़रत ऐं लिसानियत जी सियासत खे दरगुज़र कयो आहे। PP तरफ़ां कराची जे शहरनि खे शाहराह भुट्टो जो तोहफ़ो ॾिनो वियो आहे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम अमन जो सिंध असेंबली में ख़िताब। संदसि चवणु आहे त शाहराह भुट्टो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी सोच जो नतीजो आहे। पाक फ़ौज मार्काए हक़ में दुश्मन खे शिकस्त ॾिनी। मार्काए हक़ में कामयाबी सभिनी जी फतह आहे। पिंक स्कूटी बिना कंहिं फ़र्क़ जे ॾिनी पई वञे। सिंध असेंबली इजलास में अपोजिशन पारां कराची हैदराबाद में पानी की खोट खिलाफ एहतजाज। सूबाई घर वज़ीर ज़ियाउल हसन लंजार चयो आहे त सियासत करणी आहे त जवाब जो जवाब आहे। पानी ते 50 ध्यान छिकाइण जा नोटिस अचनि था। पानी जी चोरी बि थिए थी। माण्हू लाइनूं कटे पानी चोरी कंदा आहिनि। केफ़ो मनसूबे खां पोइ बग़ैर पानी जो मसइलो हल नथो थी सघे। उन ते हुकूमत कमु करे रही आहे। कराची जे मेयर बैरिस्टर मुर्तज़ा वहाब चयो आहे त गुलशन हदीद ऐं भरपासे इलाइक़नि खे पाणी जी फिरामी जो मसइलो पीपल्स पार्टी जे शहरी हुकूमत हल करे छॾियो आहे। स्कीम जे मुकमल थियण खां पोइ गुलशन हदीद ऐं स्टील टाउन जे रहवासियुनि खे पाणी जे लाइ स्टील मिल या कंहिं ॿिए इदारे जो मोहताज न रहणो पवंदो। माज़ी में मलीर ज़िले खे पीपल्स पार्टी जो गढ़ हुजण सबबि नज़रअंदाज़ कयो वियो, पर हाणे इहो दौर ख़तम थी चुको आहे। असां बिलावल भुट्टो ज़रदारी जे विज़न मूजिबि सॼे शहर में अवामी सहूलियतुनि में वधीक इज़ाफ़ो कंदासीं। मेयर कराची बैरिस्टर मुर्तज़ा वहाब मलीर ज़िले में पिपरीअ खां गुलशन हदीद ताईं 5 MGD वाटर सप्लाई स्कीमुनि जो इफ़्तिताह करे छॾियो। मीरापुर जे इलाइक़े बिलावल कॉलोनी में औरत जो घर मां गलो खपियल लाश ते इतला ते पुलिस पहुची औरत जो लाश अस्पताल मुंतक़िल कयो। मक़तूला जे सुमेरा ज़ाल इमरान तो सुञाणप। टंडवाद में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ विरोही बिरादरी जे माण्हुनि जो एहतजाज। टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक कयो पियो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त 15 ॾींहं पहिरियां अॻु नौजवान खे फूर दौरान मज़ामत ते गोली खणी ज़ख़्मी करे फ़रार थी पिया हुआ। टिनी थाणनि जी हदुनि मां रोज़ानो मोबाइलूं मोटरसाइकिलूं फुरती रहियूं आहिनि। पुलिस ॾोहारनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई नथी करे। ईद उल अज़हा वेझो ईंदे ई माल जी पिड़ियुनि में रश वधी वई। वापारियुनि पारां घटि अघु मिलण जूं दाहूं ऐं ख़रीदार ढोर महांगा हुजण जूं शिकायतूं करे रहिया आहिनि। ऐं ईद वेझो ईंदे ई ट्रांसपोर्टनि भाड़नि में इज़ाफ़ो करे छॾियो। अबाणनि शहरनि ऐं ॻोठनि ॾांहुं बीदड़ मुसाफ़िर ट्रेन ते भाड़ा भरण ते मजबूर। ट्रांसपोर्ट खाते नोटिस न वरितो।